खरी ना देत रहनी तू तो हमारे सड़िया तो खिंचाई तो कम कोई के नीचे से खिंचता नया नोर कनिए बिया हां आ को हाली हमसे कह दिलस कि हमरा भारी साड़ी पहने का मन नहीं करत मम्मी जी 2-4 गो सिंपल साड़ी कीन दी का करी हमरा तो समझे में नहीं खे आवत आ ना किनम तो कोई हमर लइका न कि देखा पैसा रुपया भेजत तब हमर महतारी कीना त नहीं खे किनले में ना भलाई बाटे जा तनी कीन देवे न तो दादा हमारे भरोसा छोड़ के गइल बाटे कोई ना मेरी मौगी के दुख देते चाहेंगे न करतिया कैसे का कोई हमरा तो समझे में नहीं खे आवत आखिर नया नोचर भी कुछ छोड़ के जाई के तब से बैठला बनी चली बाजारी सामान ले ले हो जा हां ओकर सड़ियो लिया जरूरी है लेकिन ये न सोचता नहीं हो कि नया नोचर भी कैसे छोड़ के चलल जाई ओकरा के का भाई बेटा हम तो समझाइनी कि घर द्वार देखियो बढ़िया से मम्मी जी कम लिया के जात तो कहत रही कि ठीक बा जाई जा और तब माने ओकरा के ठीक से समझौलू हो ना हां समझा देल बनी घर द्वार देख हमरो समझाई के बाटे जात नहीं ओकरा के समझा बुझा ली कि अपन ठीक से देखियो घर द्वार के हुआ वाला त केवाड़ी ओड़ ना खोलनी कितना बेटा नया न बिया को दिन के मारे बिया अभी हां सही बात बाटे 6 महीना आइले ना भइल त कौन मारे हम तो समझाइनी आपको समझा दी है चली जमी ए कन्या छोटको हां मम्मी जी हेने आओ तनी हां बैठा काम बताओ से सड़िए कहत रहू लिया के सैंपल का मैं हमारे नहीं हां जी मुझे भारी भारी साड़ी मन करती ई तो रौरे ना सड़िया है से पहन लेला ठीक बा कोनो बात नहीं के तोहरो माई के सोचे के चाही काहे के हाली 2-2000 वाली ला दी दियली देवे के चाही ना त कुल उहे दे दी हली कोनो बात नहीं के का बुझाता कि हां सड़िए लिया कह के जातन अगर ठीक बा तो जल्दी जाई जना लेट हो जाई रे तन बुनी पार्टी के दिन में परहु लागो ताटे तो जाई ने आवे जाई ना हार हो जाई जाई ने सबसे क्या तैयार हां भाई कितना बुरी पड़ तो तक आवे छाता बना जाई जी का दिक्कत जल्दी जाई जना तो लेट हो जी तो जानते कलर बता दो कलर साड़ी को अरे जरूर अपने पसंद से ले लेना अच्छा, जो अपन अपने तो ले ले ठीक बा अगर अपने पसंद ना हमारे पसंद है ना दीदी जी जाई रहो दीदी जी बनी ना सब ठीक से घर द्वार देखिए और वो अच्छा चिंता मत करो हम एकदम देख लेम बढ़िया से अरे हमनी के ले ले हमनी बढ़िया ठीक बढ़िया है तो खाओ के चाहिए ना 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 रो जाई ना ठीक ठीक बटे के हुआ वाला तो घर में ढुकाओ ना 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 ऐसा कोई बात नहीं कवाड़ी कर दिया हमरा से पर दो निकालो प्लीज जल्दी जाए कुछ बनाओ खातिर ले ले ना आधार अनार हो जाए ना पूरी पर तो कहीं रुक जाए आ ना आ मत जाए ठीक बाटे चली झोरा से ले ले अनहार हो जी तो हाँ। पागल झोरा अरे हां आवा झोरा ले ली अच्छी बढ़िया बढ़िया वो चल गई तो हम तो मनावत रही कि कब चल जैसे बताओ यहाँ के रहत ऐसा ना हमारे बोलल बतियावल एकदम मुश्किल हो जाता आज तो मौका कहीं हम तलाश करत रही आज मौका भेटा गया हमारा के आज इनका के जाता फोन करके अब बुला ली इनका से मिल ली बाप रे बाप हमारे जब ले बियाह बोल 6 महीना हो गए से एक बार भी ना मिलनी आज तो मौका पे चौका मरबे कर अब बुनी पटा गल तब नहीं खूब बहरिया चली काहे ना चलो लेकिन मौसम वैसा ही भइल अच्छा कोनो बात नहीं है अरे चली थोड़ा सा पड़ा था रुक दे चलो जी तबे उनका टेम्पू है बाबा के जात कोई चल जाई तो ठीक है बटे जाए अब तक पागल हो कैसन भरोसा हो बाकी हां तनी मनी नया नचर आदमी रहल तो तनी आदमी अरे घर में घर जाए में बुझात बानी घर छोड़ के जाइल ठीक नहीं के हम रहना तो ठीक रहेला वो अकेले अच्छा चलो कोनो बात नहीं है चली का करे बाबू जरूरी कल तो जरूरी है ना बटे ना जावे हेलो हेलो कहाँ बानी जी बानी हम बाजारे में और तो जब न सुनो तो बाजारे लौकेला तो 8 दिन पहले फोन कैले बड़ू अरे का करे जानते हैं कि मम्मी जी या दीदी जी रही ना तो उन समय ना मिल पहले कैसे कैसे फोन कैला तो निकाले के पड़ी ना तो के समय सुनी ना मम्मी जी या दीदी जी चल गइल बानी जब मार्केट करे आई ना भेंट करे ठीक है बा बढ़िया मौका बाटे चौका मार दियल जाए बरा अरे कैसे कैसे ये तो कैलन कि हमरा के साड़ी सिंपल मम्मी जी ला दी तो कैसे कैसे बहाना करके भगैलन जल्दी आई ना तो लेट हो जी ना ठीक है बा आ का बनौले बड़ू अरे आई ना बनाए बनाए की चीज यही पर किस बरेला ठीक बा आई तो देखू ना अरे काहे ना आई चुमा चाहिए चुमा चाहिए हाँ। और जो मिल तो नहीं बस याद ही रहो ठीक बा चले आओ ठीक बा बाय जल्दी आ लेट मत करो ठीक बा बाय ठीक है बाय बाप रे बाप कितना दिन के बाद उनका से मिल अब आई जे जाता नहीं घरवा में अब वो आते होयल चलो आज तो हम अपना जान से 8 दिन बाद फोन कैली है बरा आज उनका से मिलब आ जाके कबार का प्यार अपन प्यार मिलल बाटे आज चुमा न
हे गाल में काटब हे गाल में काटब आ हेमा तक करबे करब ई तो मान ला के पुराना आदत था। आय हाय हाय आज जी जान लगा तुम ओकरा से प्यार करब या तो बरम बाबा जागल बड़ा आ प्यार कहीं के बा चल का कहीं बाटे आज के मौका बाटे आज ना ही आज तो मन करते बाटे चल ठीक है बाटे हाय चलनी जाए तो पहले उनका से कह हाय हेलो चलनी आई लव यू आ तब ओकरा से हे गाल में चुमा ले हे गाल में चुमा तब जाके मन से प्यार करब आ कोरा में उनका लगाई आ लिपट के करेगा चला ठीक बाटे वाह चला यार गुलबानी देखी तो केहू नहीं थे ना कि कहीं झूठ बोल के बोलौले भी हमारा के चला पकड़ा जित ना तो मार दिया तो चला हमारा के गोली हम सुनलिए कि बॉक्सर में दूसरा के मरले बना था गोली उसे डर लागता अच्छा चलो जाए तो रिक्स लिहल जरूरी बाटे मान लगे प्यार का जिंदगी बाटे मान लगे चला कहाँ बड़ी हो जल्दी आई ना देख ले कदी अरे बैठावा तो हमके तो डर लागता देखले ना हो आज तो ना को क्यों ना देखल हम तो बच बचा के आवत नहीं तोरा से मिले खातिर पता बा कैसे कैसे मम्मी लोग के भेजले हन हम तो बोलैले हन कितना दिन के बाद भेंट करत हन लेकिन कुछ बुझा डर लागता हमरा कि केहू में बाटे लेकिन पहले से थोड़ी बदले लगा था क्या बात बाटे हमरा के छोड़ कहीं ध्यान कहीं और ही नहीं के ना अब तोहरे अब तो काहे खातिर दूसरे पे काहे ध्यान कर अब तोहरे पे ध्यान रहल प्यार तोहरे से करत रहनी मान लगे अब देखो फोन ना करत रहल वही से खात ना रहनी फोन करे के बुझाला के मने ना करेला एको बार भी हमरा पे फोन ना देखो 8 दिन में हम खाली 6 दिन खइले बानी 3 दिन नहीं की यही से कहत ना अखिया में धंस गेल बाटे कोई का करी त तू ही तो ना फोन करत रहलू तब का करी हम हां का करी तू तो जानते बा हमरो तो वही तो 10 भइल तू बाटे तो जान तोड़ कि तोहरा के छोड़ के अलावा केहू दूसरा पे हम ना जाइला ते हमहू तो बल्कि दूसरा नाम से सिंदूर मंगलसूत्र पहनी है उसका लेकिन हम तोरे पे हमेशा ध्यान दे लेकिन तू तो दुबरा गल बड़ू बताओ लेकिन का होले तोरे याद में तो पगलाल रहत नहीं 8 दिन पहले वहां देखली तो तनी गाल फुलल रहला शरीर फुलल रहला आ पूरा तू हमारा बिना बुझाता कि दुबरा का करे हमर खाए के जी कुछ घोटाते नहीं के तार मरद कुछ दे तो नहीं का खाए पिए कदी काजू बादाम किशमिश छोहड़ा हमर जरूरत नहीं के ओकरा आगे मरद कहां ना अरे 1-2 महीना पहले ही गुजरात चल गए गुजरात आ ससुर आज ससुर जी वहाँ ओनिए रही ना बहरे ना रही ना साल भर हो गया आज तक आई ना कबो बुढ़िया के देखते बानी रंगदार बन के चले गए ससुर जी अरे वहाँ के तो होने खेत खलिहान में ओनिए अच्छा तो घर में एगो दीदी जी बनी ना ऊ कहां बनी अरे दीदी जी मम्मी जी 10 बार बताई ना सुना लागो जब बाजार यही से तो मौका मिलल बा ना आज प्यार करे खातिर ना कितना दिन पे बेटाइल बने सब चलन हीरो से भेंट कर ले ना तो फिर बाद में मौका ना मिल पाई लेकिन लाज लागता डरो लागता का करी हां जो डरे वो प्यार का करे डर हमेशा डर सही बात प्यार किया तो डरना किया कहले रही ना कि शादी कर ले लेकिन तू हमार ना सुनला ना यार काहे ना सुनब बोला का जब शादी के बात भइल तो मुंह फेर लिया तो तू ही ना चल गेलू हम काहे के मुंह फेरब तू ना माई बाप का बात मान लू हैं किस्मत में हमारी ये रहे किस्मत में रहे तो काहे ना भाग गेलू मंडप में हां सब ठीक है बाटे कैसे बाबू माई के इज्जत रखे खातिर का करी हां तो हम का करे हम छोड़ दे जा भाई कर लेकिन प्यार तो हम पहले बनी लेकिन साथ निभाई हम ठीक बा तो ये तो मान ला कि मोबाइल स्विच ऑफ कर दे रहली दुल्हा अपन देखत रहलू कि हां दुल्हा भेटाइल बा नया नया तो ये मजबूरी समझे के ना चाहिए मोबाइल स्विच ऑफ के कारण कुछ तरह है ना घर में सब कुछ भरल रहे और तार फोन आवत रहे तो सब कुछ हां तब का करे हम छोड़ दे कर तू ऊपर से सब कुछ सब कर ले रहे बियाह तो कर ले दूसरा से ठीक बा लेकिन प्यार हम तो से कहले बानी हम कहले रहे कि शादी हम करबे ना करब प्यार करब जिंदगी भर करब लेकिन बस तोहरे ऊपर ऐसे मत कर ज्यादा का करबू अरे बन गइलू केहू के मेहर जान तू हमारे रहबू का अरे तो हमेशा रहम और सातों जन्म और मरते दम तक रह ठीक बात यही से तो कैसे कैसे ससुरा में रहते हुए भी तारा के बुला ली ना तर से भेंट करी ना अगर ना प्यार करती तो काहे के बुलाती ठीक बाटे प्यार हम तो से हमेशा करब हमेशा रहब दूसर शादी ना करब चलो भले तोहर बियाह शादी भइले बाटे मान ला कि तोहर मरद बाटे मान ला बाहर हमेशा रहते बाड़ा घर रहत नहीं कह हमहू बियाह ना करब तोहरे पर रहब हम ठीक बा अरे ऐसे कब तक ले चली जब तक ले तू हमारा के छोड़बू ना तोहरे पर हम आ सुना भाई मैं तो कुछ देबू कि ना प्यार चुमा अरे का डर तो लगता कि क्यों अरे यार डर हम मान मिले कि बुला लेन तो ये कोनो इतना ना जल्दी है चुमा
केहू देखी नहीं अरे दा इतने ओढ़ला डर लगता ना मम्मी जी ओरी ना रात डर ना लगे ओढ़ा ना क्यों ना लगे माँ जल्दी अब छुट्टी हो गइल ना ना तो तनी मनी बस हो बा कुल तनी बिया कबर तरवे लगैलो बनी आ कुल होइए जी काल तक में चलो ए बेरा तनी घर वाले तनी ए बेरा कुछ खाओ के आई तनी फन जाई दाना बस हो गइल ना अब आज तो अरे केहू नहीं बस मन भर लगे तब अरे ना हमके डर लगा अरे कोनो डर नहीं है ना तनी मनी अरे अब क्या करूं? अरे बस होते दाना अरे पतैया ये बकरी से सुना अरे पतैया हां और ये बाबू जाओ तनी काम कर तनी कुछ अरे देखिए संभाल इतना देरी लगाओ तारी समझाई हां बाबूजी हां बाबूजी बोली ए पतैया हां हां बाबूजी अरे कहां बारे अब कुछ ना हम बैठल बनी कबे ले चिल्ला चिल्ला थमा डाकर तो हां रख बाबूजी हां का बैठे अब बैठी अब एरिया ना एरिया मत बैठी अरे बाबूजी पानी ले आओ पानी ले हां ए जी मत बैठी ना हो जी कुर्सी पे बैठ जाई कुर्सिया पे बैठ जाई। अगर ना ए जे बैठे बैठ ना ऐसे नहीं अरे बाबूजी होने बैठी ना। जाए तो खटिया पे बैठ जा अरे बाबूजी सुनी ना आ जा दो पानी ले बाबूजी हिलिया बैठी ना का दिक्कत बा अरे का दिक्कत में जा बैठल बे तो या अच्छा ठीक ई है का रे ई का है तो ऊपर अब कुछ ना आज चूहा पड़ी गयो सो नाटक ले ऐसे अब बाबूजी उठी ना हिलिया पड़ जी अरे बाबूजी का दो नीचे वाला है हां चूहा बहुत बहुत घर में बहुत चूहा हमरा के उठा लेता हूँ अरे बाबूजी क्या करना फिर तनी होने लगी ना ए बाबूजी अरे ये तो बुझा था चूहा बड़का चूहा ए बाबूजी देखिए अब बहुत ही काम ना बाटे अच्छा ठीक बा दुल्हन हां हाय मम्मी जी घर में चली घर में आंगन में अरे हट अरे, हट ये बैठल। का है चली आंगन में ना बढ़िया बढ़िया देख के बाहर का गोड़ दुखा ना बैठा खड़ा ना होगा मम्मी जी ए ओ हो गई न जान लो हां का भाई बेटे का कुछ ना मम्मी जी हम चली ना आंगन में ए मम्मी जी और ये भगवान जी आ तू यही जे बैठल बड़ा है के हो बहुत निकल, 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 निकल। हमरा देखरी ना करत रहनी तू तो है सरिया तो खिंचाई तो कम पड़ के नीचे से खिंचता निकाल बाहर निकाल